आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे मुन्ना राज रिमिक्स शिकौनी बाजार 8604146430। चल सही आज हमारा साथ रे गइल बिया माल गेहूं काटे रे साथ रे गेहूं काटे रे। चल सही आज हमारा साथ रे गइल बिया माल गेहूं काटे रे। करे के बभे कर साला ले टाइम पास होता बाते बाते में। चल सही आज हमारा साथ रे गइल बिया माल गेहूं काटे रे। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कंचन राज गइल बिया माल गेहूं काटे डीजे मुन्ना राज रिमिक्स शिकौनी बाजार 8604146430। जाने से भइल ना बात रे बड़ा मुश्किल से कटल बरात रे। जा भर जाने से भइल ना बात रे बड़ा मुश्किल से कटल बरात रे। हसुआ उठा के अपना हाथ रे हसुआ उठा के अपना हाथ रे बिया माल गेहूं काटे रे। चल सही यार हमारा साथ रे गइल बिया माल गेहूं काटे रे। डीजे मुन्ना राज रिमिक्स शिकौनी बाजार 8604146430। बिया माल गेहूं काटे रे काटे रे गेहूं काटे रे। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। राजधानी हमर बढ़े परे सब लकी विजय के गइले धरे सब। राजधानी हमर बढ़े परे सब प्रकाश लड्डू लेके गइले धरे सब। देवेंद्र चल बिस्कुट खाते रे ओरी चल बिस्कुट खाते रे गइल बिया माल गेहूं काटे रे। चल सही यार हमारा साथ रे गइल बिया माल गेहूं काटे रे। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।